नेपाल भाषाया उत्कृष्ट बाखंतय्गु मुना अंग्रेजी भाषां अनुवाद यानाः निगू सफू पिहां वःगु दु। बाखं दबू संस्थां आःतक पिकाःगु 500लं मल्याक बाखंत मध्ये ल्ययाः अंग्रेजी भाषां भाय् हिकाः निगू सफू पिकाःगु खः। इन्स्पिरेसन व डिभाइन अनुवाद संग्रहया शनिबाः येँ जूगु ज्याझ्वलय् बाखं दबूया संस्थापक राजा शाक्य, साहित्यकार पशुपति भक्त पःम्हाय्, नागार्जुन पब्लिकेसनया अध्यक्ष डाक्टर सर्वोत्तम श्रेष्ठ, साहित्यकार भूषण प्रसाद श्रेष्ठ व शिक्षाविद् रूपक राजवंशी पितब्वज्या यानादीगु खः। ज्याझ्वलय् साहित्यकार भूषण प्रसाद श्रेष्ठ व डाक्टर सर्वोत्तम श्रेष्ठ लिसें दातापिं शिक्षाविद् रूपक राजवंशी व वसुन्धरा तुलाधरयात हंगु खः। ज्याझ्वलय् बाखं दबूया संस्थापक राजा शाक्य, नागार्जुन पब्लिकेसनया अध्यक्ष डाक्टर सर्वोत्तम श्रेष्ठ, साहित्यकार भूषण प्रसाद श्रेष्ठ, शिक्षाविद् रूपक राजवंशी, सफूया सम्पादकत लोचन तारा तुलाधर, डाक्टर रिना तुलाधर, वर्ल्ड नेवाः अर्गनाइजेसनया संस्थापक अध्यक्ष डाक्टर बालगोपाल श्रेष्ठ, अनुवादक सिल्भिया राजोपाध्याय लगायतं अनुवाद साहित्यया महत्वया बारे धारणा तसें अनुवादित संग्रहं नं नेपाल भाषाया बाखंत अन्तर्राष्ट्रिय जगतय् म्हसीकेत नं ग्वाहालि याइगु धारणा तयादीगु खः। थ्व औपचारिक रूपं यो खँयात धयादी मते, झी गनं क्वथाय् च्वनाः थःथवय् याकः सल्लाह धाःसां ज्यू। नेपाल भाषाया समालोचक नांजाःपिं व न्हूपिं गुलि नं दु। वय्कःपिन्सं थःथः तालं भाषाया अनुसन्धान, भाषा साहित्यया अनुसन्धान यानाः छुं छुं खँ पिकयादी। अले छुं हे मखुथें च्वंसां नं छगू उबलय् प्रष्ट वनीगु खँ छु धाःसा, हनेबहःम्ह लक्ष्मण दाइ दनिबलय् वय्कलं मदिक्क बाखं च्वयाः पिकयादिल। सफू हे पिदन वय्कःया। झी अथे 20 दँ न्ह्यः थ्व लहरं नागार्जुन पब्लिकेसन स्थापना यानाबलय् नेपाल भाषाया 100 दँ चाहिँ म्हानावं प्रिन्टेड सफूत पिहां वःगु जूगुलिं, आः जिथें याःपिं भाषा साहित्य भतिभति इन्ट्रेस्ट दुपिं, तर दक्व ब्वने मलाःपिं, मेपिं नं यक्व पासापिं यानापिं दइ, वय्कःपिनिगु लागि धयाः 100 दँया साहित्य अःपुक ब्वने फय्केत छगू झीसं चाहिँ शताब्दी, शताब्दी मखु, दशक अथवा चाहिँ एन्थोलोजी धाइ नि, अन पिकायेत धइगु मतिइ तयाबलय् भूषण सर लिसे खँ जुल। भूषण सरं धयादिल, थथे छगू छगू दशकया यानाः यायेबलय् गुलि बांलाइ मखु जुइ, सायद चाहिँ छगू छगू विधाया यानादिल धाःसा बांलाइ धयाः धयादिल। वय्कःया सल्लाह कथं न्हापां झीसं 100 दँया काव्य ल्ययाः पिकयागु जुल। व गुलि चिधंके दत थें च्वं। बाखं दबूया गु पत्रिका, उकी दुने दुथ्याःगु पति दक्व बाखंपिं। इन्द्रमाली सर वय्कः तःधंम्ह समीक्षक, वय्कःयात ब्वंकेगु, वय्कलं ब्वनाः ग्वःपु ल्यल ग्वःपु अनुवाद याइ। वय्कःया छगू सिद्धान्त हे सःस्यूम्ह जुल। झी साधारण पाठकपिन्सं थें मखु, वय्कलं मेथं हे समीक्षा याइ। अले वय्कलं राजा दाइनं अबलय् धयादीगु, वय्कलं छु ल्यल व हे या, छिगु बाखं मलाःसां थः मलाः, जिगु बाखं मलाःसां थः मलाः। वय्कःया स्वविवेकं छु ल्यल व हे या धकाः चाहिँ या। अले इन्द्रमाली सरं व हे ई दिकाः यानादीगु। वय्कलं गुलि थाकुक यात, गथे यात धइगु लिपा थःसं यानादीगु अनुभव दत। वय्कलं 23 पु बाखं ल्ययाः नां धकाः बियादिल। अले व 23 पु बाखं अनुवाद यायेगु सुरु याना। थें ला छम्ह हे अनुवादकं याकूसा बांलाः, अनुवादय् छगू मतलब पोख्तम्ह अनुवादकयात याकेगु खँ दु, तर झी उलि यायेत चाहिँ समर्थ मजू। पितब्वज्या जूगु सफू इन्स्पिरेसनय् नेपाल भाषां च्वयातःगु 23 गु व डिभाइनय् 31 गु बाखंया अंग्रेजी अनुवाद दुथ्याकातःगु दु। ज्याझ्वलय् अनुवादकतय्त नं हंगु खः। बाखंतय्गु अनुवाद डाक्टर तेजरत्न कंसाकार, सिल्भिया राजोपाध्याय, राजेन मानन्धर, रजनी मिला, पुष्कर माथेमा, कमलरत्न तुलाधर, कुमार राजा महर्जन, स्वयम्भूमान तुलाधर, राजेन्द्रमान शाक्य, पुष्परत्न तुलाधर, प्रणिधि तुलाधर, दिव्यरत्न कंसाकार, बद्री वेदना, राहुल तुलाधर व निलिसा तुलाधरं यानादीगु खः। राजेन मानन्धरजुयात नं सुभाय् बलं। अनुवादक राजेन्द्र शाक्यजुयात नं धन्यवाद।